ठीक सो ने मेरे प्यारे बाळको। बाळको, आज मैं थारे खातर एक बड़ी मजेदार कहाणी ल्याई सूं। बाळको, अक्सर न्यू कह्या जा सै कि जै कोई झूठ बार-बार कही जा ने, तो झूठ भी सच लागण लाग जा सै। लोग अपणे दिमाग का इस्तेमाल नहीं करदे अर दूसरयां की सुणी सुणाई बात पर यकीन कर ले सैं, चाहे वा कितणी ए बड्डी झूठ क्यूं ना हो। इसे लोग अंत में बड्डा नुकसान ठावैं सैं। चालो, या समझाण खातर तमनै एक कहाणी सुणाऊंगी आज। इस कहाणी नै ध्यान तै सुणियो। बेटा, पुराणी बात सै। एक गाम में केशव नाम का एक बामण रह्या करता। वो बहुत पढ़्या लिख्या अर विद्वान था। लोग उसतै इतणे प्रभावित थे कि आए दिन उसनै अपणे घरां भोजन खातर बुलांदे अर दान दक्षिणा में कपड़े अर रपिये दे देंदे। एक दिन बामण एक सेठ जी के धोरै भोजन करण खातर आया। जब उल्टा जाण लाग्या तो सेठ नै बामण तै एक बकरी उपहार में दे दी, भाई, ताकि बामण रोज उसका दूध पी सके। बामण बकरी नै कांधे पै धर के अपणे घर की ओर चाल दिया। रास्ते में तीन ठगां नै बामण अर उसकी बकरी देखी। उन ठगां नै बामण नै लूटण का एक षड्यंत्र रच्या। सारे ठग भाई अपणे थोड़ी-थोड़ी दूरी पै जाकै नै अर खड़े होगे। ज्यूकर ए बामण पहले ठग के धोरे तै गुजर्या तो ठग भाई जोर-जोर तै हांसण लाग्या। बामण नै बड़ा अजीब लाग्या कि भाई, कोई मन्नै देख के न्यू क्यूं हांसण लाग रह्या सै? बामण नै उसतै इसका कारण पूछ्या तो ठग नै कही, महाराज, मैं पहली बार देख रह्या सूं कि एक बामण देवता अपणे कांधे के ऊपर गधे नै लेके जाण लाग रह्या सै। बामण नै उसकी बात सुण के गुस्सा आ ग्या अर ठग तै भाई भला बुरा कहण लाग्या अर आगे बढ़ ग्या। थोड़ी ए दूरी पै बामण नै दूसरा ठग मिल ग्या। ठग नै गंभीर सी आवाज में पूछी, ओ बामण महाराज, के इस गधे के पैर में चोट लाग रही सै, जो आप इसनै कांधे पै धर के ले जाण लाग रहे सो? बामण उसकी बात सुण के सोच में पड़ ग्या अर ठग तै बोल्या, के तन्नै दिखदा कोनी के, बकरी सै या, गधा कोनी। ठग नै कही, महाराज, शायद आप किसे नै बेवकूफ बणा दिए, आप तै बकरी की जगह गधा दे दिया। बामण भाई चिंता में पड़ ग्या। उसनै लाग्या कि वाकई उसतै बकरी की जगह किसे नै गधा तो नहीं दे दिया, क्योंकि दो लोग उसतै या बात कह चुके। खैर भाई, दोनों लोगां की बात सोचदा होया वो आगे बढ़ ग्या। बामण ज्यूकर ए थोड़ा सा आगे बढ़्या, तीसरा ठग बामण नै देखदे बोल्या, महाराज, आप क्यूं इतणी तकलीफ ठा रहे सो? आप कहो तो मैं इसनै आपके घर तक छोड़ द्यूं, मन्नै आपका आशीर्वाद अर पुण्य दोनों मिल जाएंगे। ठग की बात सुण के बामण खुश हो ग्या अर बकरी उसनै उसके कांधे पै धर दी। थोड़ी सी दूर चालण पै तीसरे ठग नै पूछी, महाराज, आप इस गधे नै कड़े तै लेकै आण लाग रहे हो? बामण नै उसकी बात सुणी अर बोल्या, भले माणस, गधा कोनी, बकरी सै। ठग नै जोर दे के कही, ओ बामण देवता, लागै है किसे नै आपके गैल धोखा कर दिया, यो बकरी कोनी, गधा सै। इब भाई बामण नै सोची कि रास्ते में जो भी मिलण लाग रह्या, बस एक ही बात कहण लाग रह्या है। जब उसनै ठग तै कही कि एक काम करो, यो गधा मैं तमनै दान में दे द्यूं, थम इसनै अपणे धोरै राख ल्यो। ठग नै बामण की बात सुणी अर बकरी नै लेकै ओड़े तै चाल दिया। तीनों ठगां नै मिलकै बाजार में वा बकरी बेच दी अर भाई बढ़िया कमाई करी। अर बामण नै उसकी बात मान के अपणा नुकसान कर लिया। कहाणी तै हमनै के सीख मिली? इस कहाणी तै हमनै या सीख मिलै है कि भाई, कद्दे भी आपनै किसे की बातां में नहीं आणा चाहिए। आपके फ्रेंड सर्कल में घणे आपके जाणन आळे लोग होंगे जो झूठ बोलेंगे, उनकी बात तम मान बैठोगे। अर कोई कुछ भी कहवै भाई, कितना भी कहवै, किसे की भी बात पै भरोसा नहीं करना चाहिए। अपणा दिमाग का इस्तेमाल जरूर करो, वरना बड्डा नुकसान ठा सको, क्योंकि लोग अपणा काम कढवाण खातर कई बै दूसरे लोगां तै झूठ बोलै हैं, ज्यूकर बामण के गैल ठगां नै करी। तो समझ गए ना आप मेरी बात? इब मैं चालूं सूं, फेर आऊंगी मजेदार कहाणी।